अरे कतका सुग्घर लगत हे हमर ये गाँव हा। बड़ सुग्घर हे भैया। फेर सुनत हस अविनाश भाई? हाँ। अरे इही गाँव में त हमर दीदी घलो आहे का जी? आहे तो भैया। इही गाँव में हे ना? हाँ जी। त चल ना। अरे देरी काबर करथन, हमर दीदी ल चिल्ला के देखथन। हाँ भैया। ले ठीक हे भैया। आबे आबे वो। आबे आबे वो। आबे वो। आबे आबे। आबे आबे। आबे आबे। आ जाही धनी, हो। आ जाही धनी मोरे आही। आवत हे भैया, आवत हे। हाँ भैया। जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहौं, जोड़ी ला निहार के। ये तोरे दादा ला धर के जा, ये मन गावन लागे लागे। ये तोरे दादा ला धर के जा, ये मन गावन लागे लागे। अरे कस रे, अरे अतका पंडवानी सुने हों, सब में गदा ल धर के कथस, त ददा ल धर के कथस रे। ले देखे भैला ला, मैं बने गदा ला कहत हों, त ये ददा ला कहत हे। वाह। तेकर ले देखत हो बहिनी हो, मैं अतेक सुघर पंडवानी कभू नी सुने रहेंव या। ए दे करमतरा गाँव में महाउत्सव में आ हों, त अतेक सुघर पंडवानी ला सुनत हों या। अई कहाँ के रहइया ए, अउ कहाँ जावत हे? एक भाखा जाके बुलावन दे या। अई ए गा। अरे ये भाई। का भैया? ये माईलोगन हे ते मोला बुलाथे का जी? हट! ले देखत हस खसवाहा गतर के ला। इहाँ के दिन के नहा हे के नी नहाय कोन जन। अउ कइसे कथे? मोला बुलाथे कथे। हाँ जी। एकर ले स्मार्ट तो मिही दिखत हों। वाह रे मोर संजय दत्त। अरे भैया। काय जी? वो तोला नी बुलाथे जी। का भैया? वो मोला बुलाथे। तोला बुलाथे? हाँ जी। त ले भैया तिही जा। मोला कहे का वो? आई हव गा। आई आ तो, आ तो, आ तो। का हे, का हे, का? आई, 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 कइसे करथे गा? ये दई, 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 आई, दई। कइसे लगाथे गा? ये पालवो। आई, अभी बने लागिस हे गा। ये कनगोड़ ला घलो वो। अभी कइसे लगाथे गा? मोला अइसे लगाथे। कइसे लगाथे गा? के हमर घर के बाई हाथ गोड़ ला दबात तइसे लगाथे। हट रे रोगहा दोबला, कइसे लगाथे गा कहि कहाथस? त हमर घर बाई ह गोड़ हाथ ला चपकत हे तइसे लगाथे कहि कहाथस? कमजोर आदमी नहीं का? त मैं जानत हों का? मैं जानत हों का करत हस? तोर बहुत रे खंगे झरा हे रे मेसर्रा। हम खंगे। का खंगे रे? मोर गुड्डू के मम्मी खंगे हे। गुड्डू के मम्मी खंगे करत हस? ते तो बे होबे, होबे रे। हाँ, होबो, होबो, होबो। भगवान दिही ते एक झन का, वो चार चार झन हो जाबो। जा, हो जा, हो जा, जा। तोला देखत भले देखत हों। अउ नी देख सकस ते हाथ लमा ले। हाथ लमा ले करत हस, कस गा? का? अई तोर आवाज पहचाने असन लगथे। तैं कनेरी वाले डाकेसर अस का रे? अरे हव, मैं कनेरी वाले डाकेसर हों। अई मोला नी चिन्हत हस? नहीं चिन्हत हों। मैं कारू टोला वाले तोर दीदी तांव रे। कारू टोला वाले दीदी? अई हव गा। अरे पाँव परत हों दीदी, पाँव परत हों। खुशी रह भाई। कस डाकेस? काय? तोर सन में लेड़गू असन हे, ते कोन होही कथों गा? अरे दीदी, हाँ? ये सीता गोटाय वाले अविनाश ताय वो। आई, आई ते सीता खूंटा वाले अविनाश हरस का रे? नहीं, मैं तोर मनसे हूँ वो। हत रे दोगला, मोला नी चिन्हत हस रे। मैं कारू टोला वाले तोर दीदी महाराज समटिम पाउडर रे। दे दे वो। काला रे? दे दे वो। काला? दे दे वो। हत रे भकला, वइसा नहीं कहा रे। तो? आई दीदी कथों दीदी रे। अरे पाँव परत हों दीदी। खुशी रह भाई। मसूर पाक। रंग के गोठिया हस रे। सुनत हस दीदी? आई काय गा? ते एकदम मुंह ल ढांक के आए न दीदी। हाँ। त मैं तो नहीं पहचान पात रहे हों दीदी। कइसे गा? सुनत हस दीदी? काय? अब कभू आबे ना वो। आई हव गा। त बने भंग भंग ले उघार के आबे दीदी। आई मोरे ला दीदी। आई सुनत हस भाई। हाँ दीदी। मैं माई लोगन के जात हों गा। हाँ दीदी। आई ससुरार के गली खोर में रेंगबे, त मुड़ी कान ला ढांक के रेंगे ल परथे भाई। दीदी, काय? वो तो ससुरार के बात हे दीदी। हव गा। अभी हमन दोनों भाई हवन ना, हाँ। देख कर मुड़ ला उघार ले, देखत हों। आई देखे गा। दीदी। काय? का बात हे? तोर चेहरा म अतका उदासी? आई मोर दुख ला मैं जानहूँ भाई। का दुख ला तुमन दीदी? काला जानहू गा? अरे का दुख ला? अरे हमू मन ला बताते त हमू मन जान डारते। सुनत हस डाकेस? हाँ दीदी। तोर भांटो गे कमाए बर बम्बई गा। हाँ वो। ए दे हमर गाँव में महाउत्सव के तोर भांटो ल 15 दिन होगे फोन ला लगाथों गा। हाँ दीदी। तोर भांटो के सोर न खबर, ओकरे चिंता के फिकर में मैं ह मन मन गुनत घर में बइठे रहेंव भाई। दीदी, काय? ते चिंता फिकर झन कर। आई काबर रे? अभी हमन दोनों भाई हाबन ना। आई हाँ। त एक झन ला जमा लेते कथों। अरे दोगला, बने बात ला बतात हों कथों, रंग रंग के गोठियाथस रे। दीदी, काय? ते मोर बात ला नहीं समझे दीदी। आई समझाबे त बात हे भाई। हमन दोनों भाई हवन ना, हाँ। त एक झन भांटो ल खोजे बर जातिस, आई। अउ एक झन घर में रतिस कथों दीदी। अइसे कहत रेहेव गा। हाँ दीदी। कहाँ शहर नगर में तोर भांटो ला खोजत रबो गा? हाँ दीदी। तुमन दोनों भाई मोला साथ देतेव, माँ दुर्गा के मंदिर में जातेन, पूजा याचना करतेन, त तोर भांटो घर में आ जातिस डाकेस। हाँ दीदी। आई सुनत हस डाकेस? हाँ दीदी। आई सुनत हस अविनाश? हाँ दीदी। आ जाही धनी मोरे आही पारी। जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार। आ जाही धनी मोर आही परदेस ले, जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। ओ, जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। आज बिहनिया ले मोर भेरी आँखी फरकत हे। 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 छानी परवा बइठे कौआ कामे कामे करत हे। छानी परवा बइठे कौआ कामे कामे करत हे। सुरता के डोरी ला मैं राखे भगवान के। जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार के। आ जाही धनी मोर आही परदेस ले, जी भर के देखत रहिहूँ धनी ला निहार।